नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज़ ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत ऐ। दोस्तो, साढ़े इस प्रोग्राम गी, एह् पूरा वीडियो एंड तक्कर तुसें दिक्खना, इसी कन्नै कन्नै शेयर करना, लाइक करना, फेसबुक पर इसी फॉलो करो, लाइक्स करो और कन्नै गै यूट्यूब पर सब्सक्राइब करो और ज़्यादा कोला ज़्यादा शेयर करो, ताकि आम लोकें तक्कर एह् प्रोग्राम पुज्जे, थुआढ़े जेह्ड़े मुद्दे न ओह् बी पुज्जन, ते जिन्ने लोकें कोल तुस एह् प्रोग्राम शेयर करगे ओ, ओह् बी अपने इलाके दे मुद्दे सानूं भेजङन। अज्ज में इक गल्ल करन लगा, अखनूर दा इक ग्रांऽ ऐ पल्लन, पलवां जेह्ड़ा ग्रांऽ आखदे न, ओह् ऐ। इक फौजी ऐ जेह्ड़ा देश दी सेवा आस्तै इसलै बाह्र ऐ, लेकिन उसी कुछ लोकें इन्ना तंग कीते दा ऐ कि पुच्छो मत। अप्रैल 2024 कोला बंदा परेशान ऐ ते लगातार एसएसपी जम्मू, डीआईजी जम्मू, एसडीपीओ अखनूर ते अपनी यूनिटा दे सीईओ तक्कर अपनी गुहार लाई बैठा ऐ। ओह्दे सीईओ साहब ने बी उत्थूं दा लैटर जेह्ड़ा ऐ ओह् एडमिनिस्ट्रेशन गी ते पुलिस दे बड्डे अधिकारियें कोल भेजेआ। ते अधिकारी अपना कम्म करी ओड़दे न, उ'नें इक आईओ अपॉइंट करी ओड़ेआ ऐ, लेकिन ओह् आईओ जेह्ड़ा ऐ ओह् कम्म निं करी पा दा। क्हानी किश इ'यां ऐ कि पल्लन ग्रांऽ जेह्ड़ा अखनूर दा ऐ, इत्थै इक बीडीओ ब्लाक आह्लें इक रोड बनाया, ओह्दे च कुछ सरकारी जमीन ही ते कुछ जेह्ड़ी ही ओह् मालिकाना जमीन ही इक बंदे दी, ओह् बिच आई गेई। ओह् फौजी साहब न रजिंदर कुमार होर, उं'दी कोई 5-6 मरले जगह बिच आई गेई। ओह्दे बाद च उस जगह पर हून कब्जा होई गेआ, ओह्दे फोटो बी हैन, कंप्लेन दे कागज बी हैन। उ'नें जिसलै घरै आह्लें, ओह् फौजी, ओह्दे भ्राऽ ते परिवार ने जिसलै रौला पाया ते बीडीओ साहब कोल गे, ते बीडीओ साहब ने इक टीम बनाई अपनी ते भेजी, ते आपूं बी आए मौके पर, दिक्खेआ, उ'नें आखेआ, "नेईं, एह् जेह्ड़ी मालिकाना हक्क ऐ।" पटवारी कोला पुच्छेआ उ'नें कि एह् गलत रोड बने दा ऐ, एह्दे पर इं'दा कब्जा ऐ। लेकिन दूई पार्टी, जेह्दे च आखदे इक ठेकेदार ऐ ते कोई दो त्रै बंदे होर न, ओह् सारे रलियै ते ओह्दे पर स्टे लेई आंदा। हून ओह् स्टे दे बाद च मसला एह् बनी गेदा ऐ कि डीसी जम्मू कोल बी कंप्लेन गेई, एसएसपी जम्मू कोल बी गेई, एसडीपीओ कोल बी गेई ते डीआईजी कोल बी गेई। कार्रवाई कोई निं होआ दी। बंदा अपने घरा कोला बाह्र, इस मुल्खा दी सरहद दी रक्षा करने आस्तै बाह्र बैठे दा फौजी ऐ। हून फौजी अपने घरा दे बाह्र रौंह्दे न, बार्डरें पर रौंह्दे न जां दूर दराज इलाकें च नौकरी करदे न, उ'नेंगी सिविल एडमिनिस्ट्रेशन दा ते पुलिस दे जेह्ड़े लोचे होंदे न, उं'दे च उ'नेंगी कोई इन्नी दिलचस्पी बी निं होंदी ते कन्नै उ'नेंगी पता बी निं होंदा, क्योंकि रेह् गै बार्डरें पर पूरी उम्र कम्म करना फौज दा। कनूनी तौर पर थोह्ड़े जानकार होंदे न, उ'नें कनून दे तैह्त गै एह् सारे लैटर भेजे, किश उं'दे सीईओ साहब ने भेजे, लेकिन कोई पुलिस ओह्दी हैल्प निं करी पा दी। साढ़े कोल न्हाड़े नोटिस दे जेह्ड़े न, ओह् कंप्लेन दे कागज न पेदे, ओह् जगह दे फोटो बी हैन। क्हानी ऐ अखनूर दे पल्लन ग्रांऽ दी, ते उ'नें डीसी, एसएसपी, डीएसपी, इ'नें सारें गी लैटर भेजे दे। आईओ अपॉइंट होआ, एएसआई कोई जंगी राम होर न, उ'नेंगी एह् कम्म सौंपेआ। ते 3-4 म्हीने दा मेरे स्हाबा च जंगी राम होरें गै अजें धोड़ी कोई कार्रवाई निं कीती। एह् रोज त्रिये दिन उत्थूं फोन करदे न अपनी यूनिटा चा कि केह् बनेआ। ओह् आखदे जी अस लग्गे दे आं कम्म करन, अजें धोड़ी कम्म निं होआ दा। ते निक्का हारा कम्म ऐ, अगर पुलिस दे बड्डे अफसरें इक आईओ गी अपॉइंट करी ओड़ेआ ते आईओ दा कम्म बनदा मौके पर जाना, गवाह लेआने, गवाहें कन्नै गल्ल करियै पूरी रिपोर्ट सबमिट करनी, अपने अधिकारियें गी बी भेजो, तुस जेह्ड़ा यूनिट दे सीईओ न उं'दे, उं'दे कोल बी भेजो ताकि इं'दे कन्नै इंसाफ होई सकै। खैर, अस अपील करने आं एसएसपी जम्मू जोगिंदर सिंह जी, एसडीपीओ अखनूर मोहन लाल जी ते बीडीओ ते डीसी जम्मू सचिन जी, एह् मसले गी गौर कन्नै दिक्खेआ जा। इक फौजी दी अपनी इक क्हानी ऐ। ओह् बेचारा घरा बाह्र देश दी रक्षा आस्तै गेदा, लेकिन उसी इत्थै एह्कड़े जेह्ड़े लोचे न, ओह्दा उसी कोई समझ निं आंदी, ओह् एह्दे च परेशान होए दा। हालांकि ओह् फौजी दा आखना ऐ कि ओह्दे पर अटैक बी कीता कुछ लोकें, ओह्दे परिवार पर अटैक कीता, झूठे केस बी पाए, मतलब तंग करी आए दे बिना वजह दा। लेकिन मैं चाह्न्नां कि पुलिस इस पूरे मामले पर जांच करै, बंदे अपॉइंट करै, जि'यां एएसआई जंगी राम होर कीते दे न आईओ, उ'नेंगी चेंज करो, अगर नेईं करी सकदे कोई नया बंदा अपॉइंट करो, पूरे मामले दी जांच करो कि आखिर वजह केह् ऐ, ओह् केह्ड़े ठेकेदार न, केह्ड़े लोक न जेह्ड़े इस पूरे मसले च विघ्न पा दे न। ठेकेदार कोई सरकारी अफसर ते है निं ऐ जेह्ड़ा बीडीओ दे ते जां एसडीपीओ दी गल्ल निं मन्नेगा। इस मामले गी गौर कन्नै दिक्खेआ जा। एह् जेह्ड़ा इस प्रोग्राम दा लिंक बी जेह्ड़ा में एसएसपी साहब गी ते मोहन लाल होरें गी दौनें गी भेजांगा। तुस बी एह् दिक्खो, तुं'दे अग्गें बी अपील ऐ कि इस पूरे मामले गी करो। इस फौजी गी इंसाफ मिलना चाहिदा, क्योंकि बड़े सारे इ'यै लेह् केस न जित्थै इ'यां गै कुछ लोक जेह्ड़े घरा बड़ी तवीक रखदे न, जेह्ड़े बड्डे सौखे लोक न, पॉलिटिकल जिं'दी बड़ी अप्रोच होंदी ऐ, ओह् निक्के बंदे गी दबांदे न। ते एह् मसले बंद होने चाहिदे न। और अस इत्थै बैठे दे आं, साढ़ा कम्म ऐ इ'यै लेही चीजां उजागर करनियां। अगर कुसै कन्नै गलत होआ दा ऐ, तां अस ओह्दे कन्नै खड़ोगे। अगर उस बंदे ने कुसै कन्नै गलत कीते दा होग, ते उसी बी स'जा मिलनी चाहिदी ऐ। पक्ष कुसै दा निं लैना, कम्म स्हेई होग ते स्हेई करवाओ। खैर, चलो अग्गें चलने आं अस। जेह्ड़ी अस गल्ल करा दे हे कि साढ़े अपने जेह्ड़े एपिसोड, जेह्ड़े लोक तुस सानूं कमेंट करदे ओ, अज्ज सानूं इक होर वीडियो आए दा ऐ। एह् वीडियो सुभाष चंद्र होरें भेजे दा ऐ। जोगवां तों इक रोड जंदा जेह्ड़ा ठंगर तक्कर, एह् कोई 800 मीटर रोड ऐ। एह् पूरा गै खराब ऐ, बड़ी बुरी हालत ऐ, गड्डी निं चलदी। ओह् आखदे न कि मरीज गी बी अगर लेइयै जाना होऐ ते खट्टा पर पाइयै ते फिर चलने पौंदा मेन रोड धोड़ी। ते अगर इन्नी डेवलपमेंट जम्मू कश्मीर सरकार च पैह्लें होई, सरकारें दे टैम पर, एलजी साहब दे टैम पर, ते हून नमीं सरकार बनी ऐ ते मंत्री बी उस इलाके दे सतीश शर्मा न, ते भाई इस मसले गी गौर कन्नै दिक्खेआ जा, कम से कम मरीजें गी ते कुतै हस्पताल पजाने आस्तै रोड बनाई ओड़ो, गड्डियें च चली जान, किन्ने गै चिर खट्टें पर चुक्कियै लोकें टुरना। ते एह् सुभाष चंद्र होरें वीडियो भेजे दा ऐ, एह् वीडियो तुसें दिक्खी लेआ। और अस अपील करने आं मंत्री साहब अग्गें ते पीडब्ल्यूडी मिनिस्टर अग्गें बी, भाई इस बक्खी ध्यान देओ। खैर, इक होर सानूं इक बड़ा प्यारा जेहा मैसेज आए दा जे रविंदर सजगोत्रा न, एह् लिखा दे न कि तुसें कल गल्ल कीती ही बार्डर दे उप्पर प्ले ग्राउंड दी, ते मैडम एक्स सरपंच बलबीर कौर होरें बी आखेआ हा कि उं'दे कोल ग्राउंड्स हैन पेदियां, ते बिल्कुल स्हेई गल्ल ऐ। एह् आखा दे न, अले कोला लेइयै ते सेई तक्कर छड़ियां ग्राउंडां गै ग्राउंडां न। जिस बक्खी मर्जी जाओ तुस, हाई सकैंडरी स्कूल दी, प्राइमरी स्कूल दी, हाई स्कूल दी, मतियां सारियां ग्राउंडां न। सिर्फ थोह्ड़ा जेहा उ'नेंगी संभालने दी जरूरत ऐ, डेवलप करने दी जरूरत ऐ, ते बच्चें आस्तै खेल मदान बड़े ज़्यादा न। रविंदर जी, तुं'दा मता मता धन्नवाद, तुसें बड़ा अच्छा पॉइंट बोलेआ। शालिनी सिंह होर ने एह् लिखा दियां न कि मैडम बलबीर कौर होर अच्छा कम्म करा दियां न। बिल्कुल जी, असें बी आखेआ कि अच्छा कम्म करा दियां, ताइयें भारत दा प्रधानमंत्री उं'दी तारीफ करदा, इ'यां थोह्ड़ी करदा। अगर अच्छा कम्म नेईं करनगियां ते कु'न तारीफ करनी ऐ? जगबीर सिंह चिब ने एह् लिखा दे न, गांव चोगा सुचेतगढ़ दी गली 1956 दी कच्ची ऐ, अजें तोड़ी पक्की निं होई, ते केई बारी असें एमएलए साहब गी बी सनाया ते डीडीसी बी, तरनजीत सिंह टोनी होरें गी। अस तुं'दे नै वादा करने आं जगबीर जी, अज्ज निं ते कल इक दो प्रोग्राम च में टोनी होरें गी इत्थै सद्दांगा, बकायदा उं'दे इलाके दा जेह्ड़ा कम्म होएगा ओह् बी उं'दे नै गल्ल करगे, ते एमएलए घारू राम भगत उं'दे नै बी गल्ल करगे, उ'नें बी सद्दगे, एह् मसले जेह्ड़े न उं'दे कोल हल करोआगे। कुलदीप सिंह होर ने खौड़ तों एह् लिखा दे न कि ग्राउंड सानूं बी इत्थै चाहिदी ऐ, साढ़े कोल बी प्ले ग्राउंड कोई निं ऐ। विनय बाली होर लिखा दे न कि नैटवर्क बड़ा गै ज़्यादा कमजोर ऐ खड़ाबल्ली च, वार्ड नंबर 1 च, 2 च फोन चलदे गै निं हैन। इक होर दिक्खो हून न्हाड़े च केह् ऐ कि लोक कमैंट करदे न, ते अस ते चलो कुसै दा पक्ष नेईं लैगे, लेकिन इत्थै इक राजीव शर्मा न ते वर्सेस सुरेश शर्मा। राजीव शर्मा होर आखा दे न कि सतीश मंत्री होर जेह्ड़े न ओह् अच्छा कम्म करा दे न, उं'दे कोल जेह्ड़े मुद्दे पुजदे न ओह् हल करदे न। ते सुरेश होर आखा दे न कि असें वोट दित्ते हे, हून ओह् एनसी च चली गे न, ते असें वोट दित्ते हे उ'नेंगी एज ए इंडिपेंडेंट। अब तुं'दा दौनें दा मसला आपूं बिच्चें, तुस क्योंकि उत्थूं दे लोकल वोटर ओ, तुसें ज़्यादा पता ऐ, तुसें डिसाइड करना। लेकिन इक जरूर गल्ल ऐ कि इंडिपेंडेंट ओह् जित्तियै गे हे, एनसी उ'नें ज्वाइन निं कीती दी, उ'नें सरकार गी समर्थन दित्ते दा ऐ और एनसी गौरमेंट ने उ'नेंगी मंत्री बनाए दा ऐ, ताकि जम्मू संभाग दे कोई बी जेह्ड़ा कांग्रेस दा जित्तियै मंत्री निं बनेआ, कांग्रेस सारी जगह हारी गेई ही। ते नैशनल कांफ्रेंस दे जेह्ड़े जित्ते दे, उ'नें बी मंत्री बनाया उ'नें, जेह्ड़े नौशैहरे जित्ते दे अपने सुरेंद्र चौधरी होर, ते इ'नें समर्थन दित्ते दा सरकार गी, ते इ'नें बी मंत्री बनाए दा, ते कम्म थुआढ़े इलाके दे जेह्ड़े न, ताकि होई सकन। विजय बाली होर ने लिखा दे, पंचायत सलियोट चौकी चौरा, एह्दे च जेह्ड़े 50 तों 60 नमें घर बने न, उं'दे आस्तै उस जेह्ड़ी बस्ती ऐ, ओह्दे आस्तै कोई इलैक्ट्रिक पोल निं ऐ, ते लोकें ओह् लाए दे न लकड़ी दे जेह्ड़े न गड्डे, जेह्ड़े न ओह् बड्डे बड्डे बांस लाई लैओ जां बड्डे कोई बाले लाई लैओ जां अम्बा दे बूह्टे दे कोई डाह्ले डूह्ले लाइयै ते तारां पजाई दियां न। ओह् रिस्की न थोह्ड़ा जेहा, ओह् अग्ग शग्ग लग्गने दा बी डर रौंह्दा नुहाड़ा। ते केईं बारी कुतै बाला डिग्गी गै पवै थल्लै ते तार थल्लै पेई जा ते मवेशी जां कोई बंदा करंट दी चपेट च आई जंदा। एह् ध्यान देने आह्ली गल्ल ऐ ते इस मसले गी बी अग्गें पजाई सके। पूनम शर्मा होर ने बिश्नाह तों एह् लिखा दियां न कि ग्रांऽ रिहाल दा रोड जेह्ड़ा ऐ, एह् बड़ा ज़्यादा खराब होई गेदा ते तुस एमएलए साह्ब कन्नै गल्ल करो ते इस मसले दा बी हल करो। बिल्कुल, अस डाक्टर राजीव भगत होरें गी स्टूडियो च सद्दा दे आं इक दो दिन च। असें सारे गै मुद्दे जेह्ड़े अपने कोल इक लिस्ट त्यार करी लेदी ऐ, जेह्ड़े बिश्नाह नेईं गेदे न, ओह् उं'दे कन्नै डिस्कस करगे। अरविंदर कुमार होर न बसोली तों, एह् लिखा दे न कि ग्रां चन्ना पलासी पिछले 10-12 दिन दा पानी दी बड़ी ज़्यादा दिक्कत ऐ ते पैह्लें बी कंप्लेन कीती ही, अजें धोड़ी पानी दी सप्लाई ब्हाल निं होई ते लोकें गी पानी दे टैंकर मंगवाइयै पीने पवा दे न। एमएलए साह्ब दर्शन सिंह होर न, इं'दे कन्नै इस मसले च गल्ल करगे, कोशिश करगे उ'नें बी इक दो दिन च स्टूडियो च सदचै। ओह्दे बाद च न माजिद बांडे होर आखा दे न कि रोड दी गल्ल थुआढ़े कन्नै कीती ही ते एडमिनिस्ट्रेशन धोड़ी गल्ल अगर पुज्जी दी ऐ ते कोई हलचल निं होई ऐ ते इस बक्खी परतियै ध्यान दित्ता जा। विश्व मूर्ति शर्मा होर न, एह् लिखा दे न, शमशान घाट दी चार दवारी जेह्ड़ी ऐ, एह् बड़ी जरूरी ऐ माइग्रेंट कैंप कुडियारा च, क्योंकि शमशान घाट दी चार दवारी निं ऐ ते एह् बी डिमांड जेह्ड़ी ऐ, एह् जनाब अग्गें भेजगे। राकेश कुमार होर न जी, एह् चौकी चौरा तों, एह्दे कन्नै गै गणेश, राकेश कुमार, गणेश कुमार इक्को गै आईडी ऐ यूट्यूब पर। एह् लिखा दे न, खड़ा बल्ली पंचायत च मल्ला बरहोर जेह्ड़ा इलाका ऐ, उत्थै ग्रां पुखरनी ऐ ते उत्थै मोबाइल नैटवर्क जेह्ड़ा ऐ, ओह् जीरो ऐ ते कुसै कन्नै गल्ल करना बी बड़ा मुश्कल होई गेदा ऐ। रमन दरोच होर लिखा दे न कि सेरी पंता वार्ड नंबर 7 प्रधानमंत्री सड़क योजना दे तैह्त इक रोड जेह्ड़ा बनेआ हा, ओह् सेरी कोला लेइयै ते धार बरोचां धोड़ी जाना हा, ओह् जेह्ड़ा पूरे दा पूरा रोड खराब ऐ। ते इस रोड आह्ली बक्खी ध्यान दित्ता जा ताकि लोक जेह्ड़े न उत्थै राम कन्नै चली सकन, अपनी गड्डी लेई जाई सकन। बुलंद खान होर न कालाकोट रजौरी तों, ग्रां दाती कलां, एह् आखा दे न 5 किलोमीटर रोड दा सर्वे होआ हा ते 9 करोड़ रपेऽ सैंक्शन बी होई गे हे पूरे रोड आस्तै, लेकिन कंट्रैक्टर ते गौरमैंट दे बिच कोई विवाद चला दा ऐ, जेह्दे चलदे उत्थै होई गेदा स्टे। ते लोक जेह्ड़े न, 2-2, 3-3 घैंटे लगदे न उ'नेंगी पैदल रोड धोड़ी जाने आस्तै। ते चाह्न्ने आं कि सरकार ठेकेदार कन्नै बेहियै इस मसले गी साल्व करै जां कोई नेहा ठेकेदार अपाइंट करै जेह्ड़ा 9 करोड़ रपेआ सैंक्शन होए दा, ओह्दे तैह्त एह् 5-6 किलोमीटर जेह्ड़ा रोड ऐ, एह् बनी जा, ताकि ओह् जेह्ड़े दूर दराज ग्रां दे लोक न, ओह् बी कालाकोट धोड़ी पुज्जी सकन। दर्शन सिंह होर न, एह् लिखा दे न कि बीजेपी दे 29 एमएलए एह् अगर चाह्न ते 371 बी लेआई सकदे न जम्मू कश्मीर च, जि'यां देश भर दे बिच कोई 11 ऐसियां स्टेटां न जित्थै 371 ऐ, ते नौकरियां ते जमीनां बची सकदियां न। दर्शन सिंह जी, आइडिया ते तुं'दा बड़ा स्हेई ऐ, लेकिन इत्थै 370 आह्ले घोल गै निं मुक्का दे अजें। जिसलै ओह् मुकङन ते फिर 371 दी गल्ल होनी ऐ, क्योंकि 370 ते ढाई ओड़ी दी। ते फिर ओह्दे बाद स्पैशल स्टेटस दा मुद्दा बेल्लै बनेआ ते दिक्खी ते लेआ तुस, असैंबली च 3-4 दिन शैल म्हौल भखे दा हा। लेकिन इं'दे कन्नै गल्ल कीती जाई सकदी ऐ बीजेपी दे एमएलए कन्नै कि अगर एह् चाह्न ते 371 आस्तै पैरवी होऐ, ताकि जम्मू कश्मीर गी इक स्पैशल स्टेटस मिलै, अपनियां जमीनां, अपनियां नौकरियां जेह्ड़ियां न, ओह् साढ़े कोल बचियां रौह्न। अभिनंदन होर न, एह् बाहू कांस्टिट्यूएंसी दे न, एह् लिखा दे न कि गोल मार्केट पार्क जेह्ड़ा गांधी नगर ऐ, एह्दे च कुछ लोक चांह्दे न कि पार्किंग नेईं बनै। इस मसले गी विधायक कोल चुक्केआ जा ते विक्रम रंधावा होरें गी पुच्छेआ जा कि उं'दी केह् राय ऐ। एह् मेरे ख्याल च स्वर्ण थिएटर दे बिल्कुल सामनै जेह्ड़ा पार्क ऐ ना, जेह्ड़ा चारों बक्खी दा, उत्थूं पार्किंग दे मसले दी गल्ल करा दे न, क्योंकि उत्थै आलरेडी दो तिन्न ग्राउंडां ते होर बी हैन। अगर सरकार चाह् ते उसी बी आकूपाई करियै पार्किंग बनाई सकदी ऐ। पार्किंग ते जरूरी चाहिदी गै चाहिदी ऐ गोल मार्केट जेह्ड़ी ऐ, क्योंकि अप्सरा मार्केट कन्नै तुस अगर परली साइड बी निकली जाओ, पहलवान आह्ली साइड बी, ते बड़ा जाम होंदा, बड़ा रश होंदा, गड्डियां रोड पर होंदियां, निकलना मुश्कल होंदा ऐ। पार्किंग दी व्यवस्था बड़ी जरूरी ऐ, लेकिन इस केह्ड़े मसले गी रंधावा साहब कन्नै गल्ल कीती जाई सकदी ऐ भई तुस ओह् पार्क तोड़ियै पार्किंग बना दे ओ उत्थै, जां फिर कोई उत्थै दकानां बननियां न ते पार्किंग दा कुतै कोई होर साधन दिक्खना ऐ। खैर, एह् हे अज्ज दे मुद्दे, लेकिन पैह्ला मुद्दा बड़ा जरूरी हा, जेह्ड़ा में गल्ल कीती, रजिंदर कुमार जेह्ड़े सपाही न, फौज च न, ओह् बाह्र न, उ'नेंगी हरास कीता जा दा, उं'दियां कंप्लेंट्स न, ओह् चाह्न्ने आं कि इस मसले गी गौर कीता जा। केई बारी अस जिसलै प्रोग्राम करने आं ना, कुछ नांऽ साढ़े कोला गलत बलोई जंदे न। केई बारी होई जंदा कि नांऽ बड़े ज़्यादा होंदे न ते उ'ऐ लेह् नांऽ रलदे मिलदे कुछ अफसरें दे बी होंदे, ते फिर ओह् जि'यां साढ़े एसएसपी साहब दा नांऽ असें जोगिंदर सिंह मन्हास ते बोली ओड़ेआ कि जोगिंदर सिंह संब्याल। ते दर्शक जेह्ड़े न, ओह् बड़ी गौर कन्नै साढ़े प्रोग्राम गी दिखदे न। ओह् इत्थूं गै पता लगदा ऐ कि उ'नें पूरा प्रोग्राम दिक्खेआ, उ'नें दिक्खेआ कि एसएसपी साहब दा नांऽ जेह्ड़ा ऐ, इ'नें जोगिंदर सिंह संब्याल बोली ओड़ेआ ऐ। ते उ'नें लिखियै भेजेआ कि ओह् जनाब जोगिंदर सिंह मन्हास न, संब्याल निं हैन। तुं'दा मता मता धन्नवाद संजीव जी, तुसें साढ़ा प्रोग्राम दिखदे ओ ते तुसें सानूं करैक्ट बी कीता, मता मता धन्नवाद। दो सोआल होर रेही गेदे हे बिच्च, जेह्ड़े में जिसलै दिक्खा दा हा बिच्च रेही गे, इं'दी बी गल्ल करी लैचै। कर्नल भरत सिंह होर न, एह् रैपर सतवारी रौंह्दे न, इं'दी डिमांड इक बारी पैह्लें बी I ही कि रैपर सतवारी आह्ला जेह्ड़ा रस्ता ऐ, ओह् रोड जेह्ड़ा ऐ पूरा खड्डो खड्ड होए दा, बड़े ज़्यादा खड्डे न उत्थै। अगर तुस सतवारी एयरपोर्ट आह्ली साइड दा जागे ओ ते अगर बाया बेली जराना जाओ ते तां बी छड़े खड्डे न उत्थै, पूरा पूरा रस्ता खराब ऐ। अगर तुस बाया चट्ठे जंदे ओ ते तां बी जिसलै तुसें एह् रैपर आह्ली बक्खी लिंक जेह्ड़ा बिच्चा ही जाना ऐ ते उत्थै बड़े ज़्यादा खड्डे न। ते चांह्दे न कि इत्थै सरकार थोह्ड़ा ध्यान देऐ। जेह्ड़े इद्धर दे विधायक न, सरदार नरेंद्र सिंह, इं'दे कन्नै अस अपील करने आं कि प्रायोरिटी पर इस मसले गी दिक्खेआ जा, क्योंकि कर्नल साह्ब हुंदी कंप्लेन सानूं पैह्लें बी इक बारी आई ही कि इस रस्ते च बड़े ज़्यादा खड्डे न, कुतै इक बारी चक्कर लाइयै ते दिक्खो। ते अस जागे बी जरूर, लेकिन विधायक हुंदे अग्गें साढ़ी अपील ऐ कि इस मसले गी गौर कन्नै दिक्खेआ जा और एह् जेह्ड़े न इक बारी इक ब्लैक टापिंग कराई ओड़ो पूरे रोड गी, ताकि जेह्ड़ा लोक न ओह् बी चली सकन। इक होर साढ़े कोल सोआल हा, एह् साढ़ी वैबसाइट पर आए दा हा, एह् असें कल बोलना हा, लेकिन में कल चेता भुल्ली गेआ नुहाड़ा। ते अज्ज मिगी चेता आया कि नेईं, इक बरजिंदर सिंह चिब होर न त्रिकुटा नगर दे, इ'नें साढ़ी वैबसाइट दे थ्रू भेजे दा हा कि बसंत विहार च साढ़ा घर ऐ, बैक साइड जेके बैंक त्रिकुटा नगर, इत्थै पिछले 2 म्हीने दियां स्ट्रीट लाइट बंद पेदियां न ते गली दे बिच पूरा न्हेरा गै न्हेरा होंदा ते डर बी लगदा। गल्ल बी स्हेई ऐ, क्योंकि शैह्र दे बिच अगर तुस त्रिकुटा नगर, छन्नी जां शास्त्री नगर, गांधी नगर गलियें च जेह्ड़ियां स्ट्रीट लाइटां लग्गी दियां न, अधिकांश स्ट्रीट लाइटां जेह्ड़ियां इसलै खराब पेदियां न और लोक कंप्लेन करा दे न। लेकिन साढ़े इक व्यूअर्स हे, उ'नें, राजेश्वर सिंह जम्वाल, उ'नें पिच्छें ही सानूं दस्सेआ हा कि एह् कम्म मार्च दा बंद होई गेदा, ओह्दे बाद ठेकेदार गै नस्सी गेदे न। तुस कंप्लेन करांदे ओ, कोई बंदा सुनन निं औंदा, बिजली आह्ले सुत्ते दे न। उ'नेंगी आखो तो आखदे जी जिस कंपनी गी कम्म दित्ते दा ओह् करन गेआ। इस बक्खी स्थानीय विधायक जेह्ड़े न, एह् उं'दी प्रायोरिटी बनदी ऐ कि इस मसले गी गौर कन्नै दिक्खन। त्रिकुटा नगर जेह्ड़ा इलाका पूरा, एह् साढ़े विक्रम रंधावा होर न, में इं'दे कन्नै बी गल्ल करङ पर्सनली कि इस मसले गी दिक्खेआ जा कि अगर लाइटां इत्थै 2 म्हीने दियां खराब पेदियां ते इ'नेंगी जल्दी ठीक करवाया जा। जेह्ड़ी बी कंपनी ऐ जां जेह्ड़े बी लोक बिजली डिपार्टमेंट दे हैन, क्योंकि स्मार्ट मीटर लग्गे दे, दड़ादड़ दौड़ा दे, बिल ते पे करा दे, करा दे लोक, ते गली दियां स्ट्रीट लाइटां बी ठीक होनियां लोड़चदियां। और सारें अग्गें परतियै अपील ऐ कि अपने मुद्दे, अपने जेह्ड़े बी तुं'दे कोई हैन मसले, ओह् सानूं भेजो, न्यूज़ लिंक दा पर अपना कमेंट्स करो। और वीडियो ते फोटो जेह्ड़े न, ओह् जेह्ड़ा व्हाट्सएप नंबर इस केह्ड़े स्टोरी दा उप्पर दित्ते दा ऐ, खबर दे उप्पर, ओह्दे च अपने अपने भेजो। और इक अपील होर कीती जंदी ऐ कि जेह्ड़ा व्हाट्सएप ग्रुप नंबर दित्ते दा ऐ, ओह्दे च खाल्ली फोटो ते वीडियो गै भेजो। ओह् सवेरे गुड मार्निंग ते शामीं गुड इवनिंग प्लीज़। ओह् तुस सानूं मैसेज बी लिखी सकदे ओ ओह्दे च कि गुड मार्निंग, ते अस समझी जागे, ते साढ़ी बक्खी दा बी गुड मार्निंग, ओह्दी कोई टैंशन निं ऐ। लेकिन एह् व्हाट्सएप ग्रुप जेह्ड़ा ऐ, एह् दफ्तर दा ग्रुप ऐ, एह्दे च बड़े ज़्यादा वीडियो आंदे न, सानूं फिल्टर करना मुश्कल होई जंदे न। ते तुस खास करियै कम्म दी चीज़ां भेजो, जेह्ड़े मुद्दे न तुं'दे, ओह्दे भेजो। तुं'दा मता मता धन्नवाद।